जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागेल आपने मन कुशल मंगल होवें। तो चलो, नागपुरी शाही संस्कृति कर विकास और उकर यात्रा में हम हमेशा बात कर रही कि कुछ संस्कृति कर्मी मन जे हैं, जे पुरना आदमी मन हैं, जे हियाँ कर संस्कृति के, भाषा के और वाद्य मंत्र के, गीत संगीत के बचाए कराइक हैं, उमन से बेरा सिरे हमरे भेटाते रही ला, बातचीत करते रही ला और उमन कर जे काम है, उमन कर जे यात्रा है नागपुरी शाही संस्कृति के आगे बढ़ाए में, उमन से हमरे बातचीत करी ला। तो आज हम चान्हो प्रखंड कर लपसर गांव में ही और यहाँ के एक बहुत बड़ नागपुरी कर्मी है, संस्कृति कर्मी है। अपने मन चान्हो प्रखंड करते जानी ला करकट गांव, जहाँ पे महाकवि घासी राम होले, जिनकर गीत संगीत आज भी हियाँ कर वादी मन में गूंजेला। तो हम लपसर गांव में ही और आज हमरे मन कर संगे हमरे कर बाबा, हमरे कर वाद्य यंत्र वादक हरि मुंडा बाबा हैं। उनके हम बहुत बहुत जोहार करीला। जोहार, जोहार, जोहार। जोहार करीला। और संगे संग हमारे एगो भेंट है, जहाँ जाइला जे संस्कृति कर्मी मन है, सेवा कर रहे नागपुरी कर, एगो छोटा सा मेमंटो है बाबा हमार बट से और एगो छोट सा किताब है। अच्छा, धन्यवाद। तो बहुत बहुत धन्यवाद। अपने के स्वागत है हमारे चैनल में और इस चैनल के माध्यम से जो पुरना कवि मन है से मन के हम लाने कर प्रयास करीला, जे वाद्य यंत्र बजाए ना, जे मन पुरना आदमी मन है, उमन से बातचीत करे कर प्रयास करीला कि आखिर हमरे कर जे इतना सुंदर संस्कृति है, इतना गीत संगीत कर भरमार है, संगे संग इतना सारा वाद्य यंत्र और उकर वादक मन है, उकर इतिहास के जाने कर कोशिश करील। तो चलो, सबसे पहले हम बाबा के फिर से जोहार करत ही। सबसे पहल सवाल आपने से है कि आपने का तनिकुन छोट सा परिचय आपने मन के दे दो, जे दर्शक मन देखत हैं और आपने कब से इस क्षेत्र में आली? हमार नाम होलक हरि मुंडा, पिता स्वर्गीय पंचू मुंडा, गांव लेपसर, पंचायत तरंगा, प्रखंड चान्हो, पोस्ट ऑफिस चोरिया होलक। हम पढ़ाई करत रही सोसाई स्कूल में, ठीक नाम लिखा रही मांडर सोसाई स्कूल में। 8वां क्लास से यहाँ पास करके 9वां में लिखाए रही और ई यह जखन बैठल तकर से निचला खेत में चना बुनल रहे। तो उस समय ठीक हम स्कूल जाए कर पहले और सांझ के चना के ओगरत रही। कारण रहे नहीं कि शामे सुबह के महीना मने ठीक फल लाग रहे तो के टोका कर देते रहे, खात रहे। हाँ, वो तो पहले घरे कहते रहे कि जा, स्कूल जाए से पहले वहीं रह। और फिर दिन भर नहीं खात रहे, लेकिन सुबह सांझ खात रहे। तो वह जंगाल रही, तो वह पीरियड में मलार मन घूम घाम के जो पहला काशी ये सब बनाए ना नहीं, घंटी वगैरह, घुंघरू वगैरह वो मना रहे। तो वही एक ठो गछ रहे, उकरे डेरा रहे वही जगह बगल में। तब बजात रहे मन सुबह शाम। सारंगी बजात रहे? सारंगी बजात रहे, तो सुनत रही, हम बहुत मोहित हो गेली मन सारंगी सुन के। तब हमके जाग गेल कि हमके भी सारंगी सीखे के चाही। तू मन गाइल आली तो वही जगह रहबे करे, तो वही बैठते ही 10 कदम के दूरी में। तो उमन जैसे अपने कर जे का उमन व्यापार में करत रहे, चाहे भौरी भूलत रहे, तो उकरे में बजाते उमन भूलत रहे? नहीं, ऐसे उमन सारंगी लेके नहीं जात रहे, सुबह शाम घरे बजात रहे। अच्छा, घर में बजात रहे। आगे तो जात रहे कोनो कोनो बनावे गांव घर, भंजरी जात रहे, लेकिन सारंगी लेके नहीं जात रहे। अच्छा अच्छा तो फिर हम गेली तो सारंगी के छुए के प्रयास कर ली, लेकिन उमन आगे शुरू छुए नहीं दिल। अच्छा अच्छा बाद में 8 दिन रही के बाद हमके हेवा गए तो छुए दिल, उल्टा पलटा के देखली तो कोशिश कर ली कि भाई ऐसा नहीं तो। पहले जे हियाँ जोगी मन आवत रहे से बन भी बहुत सारंगी मन बजात रहे। वो मन भी सारंगी बजात रहे, लेकिन उमन से कोई संपर्क नहीं रहे। वो मन से संपर्क नहीं रहे। नहीं रहे। अच्छा, आप अपने कर पढ़ाई लिखाई कते हमार पढ़ाई लिखाई मैट्रिक तक है। मैट्रिक तक है। कौन साल में कर हो अब आपने? हम 70 में मैट्रिक कर रहे। 70 में। उस जमाना में मैट्रिक करे कर मतलब है कि बहुत बड़ उपलब्धि आसपास कर रहे होई। तो नौकरी पेशा में गेली कि नहीं, हम खेती बाड़ी एक में ही? तरह से नौकरी बटे हम बिल्कुल नहीं गेली। अच्छा, अच्छा। हम 70 में पास कर रही और सर्टिफिकेट नहीं निकला ली। जब एथी मिले लागलक नहीं ई बेरोजगारी भत्ता पढ़ल लिखल के से खाना में स्कूल का सर्टिफिकेट निकला रही। अच्छा। तो बेरोजगारी भत्ता 3-4 साल ले रहे। हाँ, तो 70 के आसपास जे बेरा आपने मैट्रिक कर रही बेरा नागपुरी कर माने 80-81 में हम सर्टिफिकेट निकाल। अच्छा, अच्छा। 10 बरस के बाद। 80-81 में हमरे कर जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग कर स्थापना भी 80 में होलक और उ बेरा से लगातार एकर भाषा कर विकास ओकर से पहले 70 और 60 कर आसपास कर जे दशक रहे से कर में प्रफुल्ल कुमार राय मन कर जे बहुत बड़ योगदान है, जेमन मधु मंसूरी हो गए, चाहे प्रफुल्ल कुमार राय हो गए, गिरधारी राम गंझू गिरिराज हो गए, बीपी केसरी, रामदयाल मुंडा हो गए, इमन यहाँ कर झारखंडी भाषा संस्कृति के बहुत आगे तक ले गए कर कोशिश कर लें। आगे बढ़े से पहले एक छोटा सा धुन आपने सुना देती, बहुत अच्छा होता। और ये धुन कौन सा धुन है? हाँ, ई जेठे महीना में गावल जाला, धूपे में, बैसाख जेठ। अच्छा, बैसाख जेठ में। बहुत बेस, बहुत बेस। अच्छा, सबसे पहले आपने कहली कि जे मन बजात रहे तो आपने आकर्षित होली। सबसे पहले आपने जे सारंगी है आपने के कहाँ से भेटालक? हम उमन चल गए 15 दिन के बाद। अच्छा अच्छा। तो वहाँ अपन से एक सारंगी बना ली। अच्छा अच्छा। उल्टा पलटा के देखबे कर रही हूँ। हाँ हाँ हाँ। तो बना ली तो एकदम छोटे रहे सारंगी। अच्छा अच्छा। तो जब हम शुरू कर ली नहीं तो हमारे बड़ा का भाई कहना कि का पढ़ते। हाँ। यह शब्द में कह के फायर चीर दिल, पढ़े तो का जोगी मलार रहे कह के। अच्छा, फायर चीर के फेंक दिल। हाँ, जैसे पहले कहत रहे कि पढ़े लिखे भेजा थी तो ये का तो सीखा थी कह के। हाँ। और फायर चीर के फेंक दिल। तो बड़ भाई रहे, कुछ हम डरे हिम्मत नहीं बोला। हाँ हाँ। फिर 10-12 दिन के बाद एक ठो फिर बना ली। अच्छा। नहीं तो खूब फायर चीर के फेंक दिल। अच्छा। पढ़े लिखे तो का मलार जोगी करे कह के नहीं नहीं, तब तो डरा गेली। फिर 1 महीना के बाद फिर एक ठो बना ली। तीसरा सारंगी तनी बेस बन रहा। अच्छा। तो उके नहीं फायर के भाई पुआल जो है ना पूरा। हाँ। वहाँ घुसिया दे रहा है। अच्छा अच्छा। हम देख चली कि सारंगी तो फारल नखे, आखिर है कहाँ। तो देखली कि पुआल एक जगह उठल है, तो हम उके जाके जब चेक कर ली तो वहाँ मिल गया। अच्छा अच्छा। तो फिर शुरू कर ली। तो भाई यह कहना मारना तो नहीं, लेकिन अगर फेल करबे तो तोर गतर जानी। पढ़ाई लिखाई छोड़ के सभी काम कह के नहीं नहीं, तो हम नहीं मान ली। एकदम हमारे मन में घुस जा रहे कि हमके सीखे सीखे के है। हाँ, लेकिन जब शुरू जब कर ली नहीं तो बुझाए नहीं कि दोनों हाथ ई हाथ के चलाए तो एहो हाथ इसे इसे होवे। अच्छा। रोक देवी तो दोनों हाथ रुक जाए। अच्छा। चलत नहीं रहे। बाद में 10-12 दिन के बाद तनी तनी दोनों हाथ अलग अलग काम करे लागल। हाँ, तो जैसे जैसे अभ्यास में होते गेला। अच्छा, बड़ भाई के कहली, बड़ भाई पिता का समान हो है ना, तो फिर बाद में जब आपने बहुत अच्छा बजाया शुरू कर हो, आप चाहे कहूँ अपने के सब जाने के लायक हो, तो बड़ भाई से फिर प्रोत्साहन मिलक उसन तब से? तो फिर बड़ भाई बहुत प्यार, भाई तो हमेशा बड़ भाई मैंने बाप से भी ज़्यादा प्यार कर रहे हैं। ऐसे बात तो हमार वो अपन ही विचार से नहीं कि पढ़े के लिखे के तिकर में अथी करी तो का पढ़ी लिखी। हाँ, वो भावना नहीं रहे भाई का। हाँ, हाँ। वो नहीं रहे कि सीखी तो का, तो हाँ। का उनके जानकारी थोड़े रहे कि कला है के, हमके भी नहीं रहे कला है के से, हम तो अपन मनोरंजन के लिए सीख रही। हाँ, मतलब बहुत सारा ऐसा हमरे के झारखंड में जो पारंपरिक कला रहे और कोई बहुत मनोरंजन से सीख लें, चाहे ऐसा ऐसा जैसे टोहिला ही। हाँ। लालू शंकर बजात रहे। हमारे बाप भी टोहिला बजात रहे। और टोहिला जे बाप हमके कोनो नहीं कहला। अच्छा, बाप बजात रहे से कोनो नहीं कहले। अच्छा, एक चीज और इकर में देखी ल कि जे पारंपरिक जे वाद्य यंत्र है, जैसे टोहिला हो गलक, सारंगी मन हो गलक, बांसुरी कर भी बहुत सारा मुरली मन रहे, जोड़ा बांसुरी रहे, मोहन बांसी मन रहे, से मन अब धीरे धीरे सिरात है। हाँ, उसन असल में है नहीं। देखो, इके गवर्नमेंट के इकर में कुछ करे के होई। जैसे एखन अपने आल हैं और इके प्रचार प्रसार करत थी, तो से तरह से कर ले प्रोत्साहन गवर्नमेंट के देवे के होई कलाकार के, तबे ओकर में हाँ, सरकार के मतलब जे संरक्षण पारंपरिक राखेल त करे के होई। हाँ, पारंपरिक जे वाद्य यंत्र मन है, पारंपरिक जे वाद्य यंत्र बजाए न जे बजनिया मन है, से मन के सरकार के द्वारा संरक्षण भी बहुत जरूरी है। संगे संग जरूरी है। एकर प्रचार प्रसार होवल से हियां कर जे संस्कृति है, कल्चर है, से विश्व लेवल पर जाए। जैसे सोहराई चित्रकला मन है, एखन ओकर प्रचार सरकार करलक तो एखन देखो पूरा दुनिया में सोहराई चित्रकला कर प्रचलन हो गलक। अच्छा, घर परिवार में जैसे आपने कहली कि रोजगार में नौकरी पेशा में तो नहीं गेली, तो खेती बाड़ी कर संगे संगे जे सारंगी बजाए कर कहीं कार्यक्रम मन भी करत रही कि ऐसने खाली शौक से ही? पहले तो शौक के से सोचली, हम्म हम्म लेकिन माने जहाँ नागपुरी संगीत होत रहे ने, हम्म हम्म वहाँ हम पहुँच जात रहे। अच्छा अच्छा तो 23 अप्रैल के होवेला शहीद चौक में हाँ हाँ नागपुरी अथी, हाँ हाँ तहाँ हम सुन रही, पेपर में देखली तो चल गेली। अच्छा अच्छा पहला बात तो उस दिना कब करी बात होगी? ई हमके बुझायल 66, 66, 67 कर बात है के। जब गेली हुआ तो हमार भेंट होलक संत कुमार पांडे और रणविजय नाथ सादे से। अच्छा हाँ तो हमार रंग रूप नागपुरी देख कर के बहुत मन, हाँ, विद्वान और हाँ, विद्वान बड़ा है आदमी दोनों। मन। तो उमन हमके नागपुरिया में बोलने, बाबू कहाँ से आली, कहाँ घर है, हाँ, हाँ। का और कुछ गीत उत गावी? हम कहली, नहीं, हम तो सारगी बजावी ले। हाँ, हाँ। तो उमन बड़ी खुश होले। अच्छा अच्छा और संत कुमार पांडे से तो फिर हम अपन डेरा रात के ले गए। अच्छा अच्छा और हमें सब बात विचार होला कि नहीं, हमनी के रेडियो में देवे के चाही और सारगी बजाते हमार जगन है लड़की मन गवैया। हाँ हाँ तो दे दिल दरखास्त। तो फिर आकाशवाणी में भी बहुत दिन के तो हुआ? हाँ, 77 कर बात है के। अच्छा अच्छा 77 में दे दिल ये आपका जुलाई में है ना। हम्म हम्म तो जूने जुलाई में दे रहे हैं, तो वहाँ से गेली तो रिहर्सल करत रही मैदान में, हाँ हाँ आकाशवाणी के मैदान में। तो संतू भाई नहीं, ये सुगिया बहन हाँ हाँ और जगदीश प्रसाद ठाकुर जो परमानेंट वादक रहे हाँ, हाँ। बांसुरी, अच्छा अच्छा उमन घूम घूम देखत रहे कि कौन कौन कलाकार कैसा करत है। करत हैं कह के। तो देखला कि हमने जब संगत करत रही, रिहर्सल करत रही, तो लड़की मने और उमन गावे में आगे पीछे हो जात रहे और हमार सारंगी के भी देखला कि तो ये तो अच्छा बजात है। तब वो मने कुछ दूरी में, उतना वो दूरी में कहूँ कि माने 5 कदम के दूरी में कहत हैं, आपस में बोलत हैं, भाई लड़का तो ठीक बजात है सारंगी, लेकिन गवैया ठीक नखे नखे, तो इके अलग से मौका देवे के चाही के सुगिया बहन कहना। अच्छा तो अच्छा जगदीश भी कहले, हाँ, ठीक में के अलग से देवे के चाही। तो सुगिया हमके हकाल, ए बाबू सुनू। तो गेली खड़ा, तो का बात है? तो दरखास्त लिखो। तो का दरखास्त लिखो? तो बताले कि इस तरह से लिखू। अच्छा पढ़ल अच्छा लिखल ही हमके। हाँ, तो फिर वही देख, वही दिन, जे दिन परीक्षा देवती सेहे दिन दरखास्त देवती वही जगह। अच्छा अच्छा और तुरंत हमारी एंट्री होलक रजिस्टर में और कहले कि और के अलग से फिर बजाए के। तो वही दिन हम बजाली, सेकरे में हम पास कर रही, पार्टी तो फेल कर जा रहे हैं। अच्छा, तो फिर आकाशवाणी में हमके लागल कि 77 कर आसपास से लगातार आपने हुआ बजाते। 77 से लेके अभी तक बजाते ही। हाँ, एखनो तक जब भी मौका मिले थे। ये अठोरा बजाए जेकर आइजे प्रसारण होई। अच्छा अच्छा, तो एखन कोई ऐसन छुआ मन के कोई सिखाई ले कि? बहुत कोशिश कर ली, कोई सिखाए नहीं। कोई सीखे नहीं खोजे? नहीं सीखे। हाँ, मतलब पारंपरिक चीज मन के धीरे धीरे नहीं, 15-16 हम सारगी बना ली, देखे तेके देली। हम्म हम्म नहीं कोई सीखना है। और हम सारगी रामदयाल मुंडा संग्रहालय में पाँच ठो हमारे द्वारा बना के दोल गेलक है। ओकर में और मिस्त्री मन रहे, लेकिन हमरे संरक्षण में। ओकर बाद वन वन बासी बंधु परिषद। हाँ, वन बंधु परिषद केंद्र, है। हुआ दूगो सारगी बरियातू देवल। में है। हाँ। अच्छा। अच्छा। अच्छा ओकर बाद खेल गांव में एक ठो सारंगी दे ही। अच्छा अच्छा और अगम गांव में देली दू चार ठो, जितना सके। तो कहे के न के, लेकिन कोई नहीं सीखता है। अच्छा, एक चीज और हम यहाँ विचार करे खोजत थी कि जे बेरा अपने शुरू बेरा सारंगी बजा शुरू कर हो, से बेरा कतना अपने कर उम्र लगभग हो रहे तो होई? सोचू ना कि हम कौन क्लास में रही होई उ बेरा? आठ नौवा में जाए। नौवा में जाए जोड़ रहे। ले। हाँ, तो है 15-16 साल कर आसपास रहे। वही खन। और सोचू के एखन इतना लंबा समय से पारंपरिक जे संगीत है उनके बचाए के राख है और जो पारंपरिक संगीत है धीरे धीरे विलुप्त होते जात है। इके बचाए के संरक्षण करे के बहुत जरूरी। अच्छा, एगो ब्याह कर कोई धुन होवी तो अपने सुनाती। बहुत सुंदर, बहुत सुंदर। तंत्री वाद्य यंत्र जे है हृदय के पिघलाए देवेला, पीड़ा के जन्म देवेला, विरह की याद करवाएला। विरह कर ऐसा ऐसा भाव है नागपुरी गीत संगीत में जिकर कह के न खे। एक से लेक राग है, डमकच है, अंगनई है, झूमर है, झुमटा है, मर्दानी झूमर है, बंगला है, बरन बरन का राग रागनी है हमरे कर भरल पड़ल है। कोई ऐसा राग बाबा जिकर में आपने के सबसे महारत हासिल हुई, चाहे आपने के लागत हुई कि हम के बजाब तो हमारे हृदय गदगद हो जाए लगे, ऐसा कोई संगीत है जेके आपने बहुत अपने हृदय से लगाए के राख हो? बहुत बेस ऐसा लागेला कि जैसे हृदय में कुछ कचटेला, कुछ याद आवेला। ई जे एखन बजाली इकर कुछ बोल का जैसन है, आपने तनी कोनो के बताए थे। देखिया रूप रूप, देखिया रूप रूप, रहना परली पारे हम कइली आजुरा देली धान देली उछली मारली ढेला रे लावा खेली खेली नरस बेच गेली। उछली कारली काले अट खेली आहिरा बहुत- प्रमोद कुमार राय के गायर हैं। अच्छा, प्रमोद कुमार राय बहुत दिन आकाशवाणी में रहे। आकाशवाणी में जे 40 संतू भाई साल के नाम से प्रसिद्ध। हाँ, 40 साल तक लगभग वो आकाशवाणी में रहे और नागपुरी कर आधुनिक गीत संगीत में उनकर बहुत महारत हासिल उनकरे रहे। बनाल गीत रहे। बहुत सुंदर उनकर। अच्छा, ये कौन राग में रहे? ई डरधारा अधरतिया कहाला। अच्छा, डंडधारा अधरतिया का है। अच्छा अच्छा, ये आपने तो बहुत सारा कार्यक्रम करे हो। अब नागपुरी कर बहुत सारा दिग्गज मन होला, जेबन विद्वान मन होला, ऐसा आत्मा होला जे नागपुरी कर सेवा करके धराधाम के भी छोड़ के चल गए और एखन भी बहुत हैं। आपने जे नागपुरी कर बहुत बड़ जे विद्वान मन रहे, केकर केकर काम करे कर मौका मिलक आपने के? हमके देखू जितना पुराना है न, जैसे रवे कहली कि प्रफुल्ल कुमार राय, हम्म। उनकर संगे भी बैठ के गावे के बैठा के मौका मिलल। अच्छा अच्छा। शिबू भाई जे कहत रहे, हाँ हाँ उनकर संगे भी बैठ के गावे के मौका मिलल। पांडे वीरेंद्र नाथ देखन रांची आकाशवाणी नहीं रहे, हाँ, हाँ। पटना वो जात रहे गावे। अच्छा अच्छा। नागपुरी गीत गावे पांडे हाँ। वीरेंद्र नाथ जा रहे हैं, उनकर संगे बैठ के कई एक बार गावे के मौका मिलल। अच्छा अच्छा। तो जितना दिग्गज रहे सब, विंध्येश्वरी मिश्र, हाँ हाँ मेघनाथ ओहदार, नईमुद्दीन मिर्धा, लाल रणविजय नाथ साहदेव, सबकर संगे हमके मौका मिलल गावे बजाए कर। सरदार नाथ शर्मा, सरदार प्रसाद शर्मा। हाँ। जे और गिरधारी राम गंधू हाँ। के संगे। फिर उनकर मधु मंसूरी हो मधु गए। मंसूरी से उनकर आ, रेडियो रहे, उनकर से तो एकदम बहुत- बहुत उनकर। चाहे मुकुंद नायक हो गए, महावीर नायक हो। मुकुंद ईमन तो कहूँ कि संगे ईमन तो- साथी। ईमन तो एकदम संगे साथी। हाँ, वो हाँ। पुराना कर बात बता ले, ईमन से तो कितना दिन बजाई, कहाँ कहाँ नहीं बजाए सकर, कोई हिसाबे ना कर। प्रफुल्ल कुमार राय कर बात तनिक छेड़ ली आपने। प्रफुल्ल कुमार राय जे नागपुरी कर आधुनिक साहित्य कर बहुत बड़ विद्वान कह सकीला, कथा साहित्य कर जन्मदाता कह सकीला और नागपुरी कर विकास में बहुत बड़ योगदान उनकर से संबंधित कुछ याद है कुछ बात मन? याद तो नहीं है, लेकिन मतलब वो जब वो करत रहे कोल्ड फील्ड में काम नहीं ओकर हाँ। बाद आए के यहाँ रांची में वकालत करत रहे हम्म। और फिर संगीत से जुड़ल रहे। तो एक बार संगे जा रही हमने जसपुर। अच्छा अच्छा। जा रहे थी राउर गोथनर कार्य से लड़का मन जा रहे हैं, सेकर में हमहू जा रही। अच्छा, गीत गोविंद हो रहे। अच्छा, तो प्रफुल्ल कुमार राय जे नागपुरी कर सोनझेर किताब, रिंगचिंगिया किताब, चाहे उपन्यास जे शंकर गोटे के जिंदगी हाँ, लिखले। उनकर एक ठो सोनझेर किताब है। हाँ, कि हमार और देखी। बहुत उनकर ऐसा कहानी मन है जे एखन नागपुरी कर साहित्य के समृद्ध करत है, वो सितारा जैसन चमकत है वो सब कहानी मन, कहानी और गीत संगीत मन। आगे बढ़ी ले बाबा। अपने कर बगल गांव में बगल जगन है करकट, यहाँ कर महाकवि घासी राम महली होला। घासी राम जे राजकवि भी रहे नागवंशी राज परिवार में, उनकर हाँ। गीत संगीत कर तो कह के न के उनकर नागपुरी फाग शतक, चाहे उनकर जितना भी गीत को उठा के देखो, एखन भी नागपुरी समाज के दिशा देवत है, गीत संगीत के राग रागनी के आगे बढ़ाते। उनकर कोई गीत का राग जे है हाँ, जेके हाँ, आपने बजाई ले? सुनाती। Thank you. बहुत बेस, बहुत बेस। एक्चुअली में जे गीत संगीत कर जे कड़ी होवेला, गायन, वादन और नृत्य, गायन पक्ष के तो जे गाय कलाकार मन हुए ना, सेकर प्रचार प्रसार बहुत होवेला, बहुत जाने न मन के। लेकिन एक ऐसन पक्ष भी होवेला जे वादक हुए ना, जे नर्तक हुए ना, से मन उतना फेम लाइट में नहीं आए पा रहे ना। और ऐसन जे पारंपरिक वाद्य यंत्र बजाए वाला जे कवि वादक मन है, से मन तो एकदम छुप जाए ना। तो हमार प्रयास रही है कि जे वादक मन है से मन के भी खोजल जाए, उमन कर भी जीवनचर्या के जानल जाए, उमन कर जे भी कला प्रेमी, चूँकि उमन नहीं है तो फिर गायक कर कोई मतलब न खे। तो जे पारंपरिक संगीत जे विलुप्त हुआ थे, विलुप्त हुआ थे कैसे, काल के हमरे के बचाए के नहीं चाहिए। इतना सुंदर सुंदर हमरे कर पारंपरिक संगीत मन है, वाद्य यंत्र मन है, से के बचाए के बहुत जरूरी है। अगर हमरे बाचे के है तो हमरे के परंपरा के बचाए के पड़ी, नहीं तो बाहरी परंपरा कर जो वर्चस्व है इतना हावी हुआ थे हमरे कर संस्कृति में, हमरे कर परंपरा में, हमरे कर भाषा में, एक दिन सब कुछ मटिया मेट हो जाए। तो बाबा अपने नया पीढ़ी कर जो छुआ मन है, एखन जे ऑर्गन में चल जाए ना, चाहे अलग अलग जो वाद्य यंत्र है, जे पश्चिमी सभ्यता कर वाद्य यंत्र सेकर में बहुत ज़्यादा रिझाया जाए ना, का हमरे कर युवा पीढ़ी मन इसन पारंपरिक वाद्य यंत्र सीख के आगे नहीं बढ़ सके न का? एकदम आगे बढ़ सकन। इकर नाम है सारंगी, सारे रंग में व्याप्त हो सकत है, बसरते बजाए वाला होए के चाहिए। ऑर्गन फॉर्गन इकर सामने कुछ नहीं है। हमने जा रही दिल्ली तो वो पश्चिमी क्षेत्र से 6 जोन में बांटल जाए है हिंदुस्तान भारत के, हाँ। गीत के 6 जोन में बांटल जाए है यहाँ का संगीत के, जेकर में एक पश्चिमी क्षेत्र है, हाँ, हाँ। पूर्वी पश्चिमी क्षेत्र, सेकरे से हमनी खका रहे हैं। तो हुआ कर रहे हैं जे डायरेक्टर, तो उस समय हम चूहा काट देवत रहे ना, तो हम 3 के छाड़ दे रही सारंगी। अच्छा। वो सारंगी दूसर रहे। अच्छा। तो वो कहने कि नहीं, नो नो नो, नहीं, नहीं this is चलेगा। आयरन, कह के। हाँ, हाँ। ये नहीं चलेगा कह के। तो वो कहली कि ठीक है सर, हमको 2.5 घंटा समय दीजिए, दिल्ली में तुरंत हम चमड़ा बदल देते हैं। कहले ठीक है, बार बार हम आपको देते हैं मौका, अगला में नहीं देंगे मौका। हाँ, हाँ। फिर दूसरा साल उदयपुर हकाल हैं तो फ़ोन कर रहे हैं कि क्या आपका सारंगी बना? हमको हाँ सर बन गया। तो फिर उदयपुर जा रही, जब होवे लागल माने वो इंडिया का पूरा जगह कर रहा है वहाँ कलाकार, पूरा भारत। कोई ऐसा स्टेट नहीं रहे कि नहीं रहे से, पूरा भारत का स्टेट कर रहा है। तो जेकर में सबकर कुछ नहीं कुछ आधुनिकता रहे। एक तो अथी वादक रहे वायलिन अथी कर, ये गोवा कर, गोवा कर। हालांकि अच्छा। नहीं, ये नहीं चलेगा, नहीं चलेगा। फिर सबसे फिर हर जगह कर रहा है सारंगी टाइप कर रहा है। एक तो उड़ीसा कर, ओकरो में कुछ आधुनिकता रहे। एक बाद एक तो असम साइड कर फिर सारंगी टाइप कर रहे, ओकर नाम रहे सनैसा, सनैसा ओके कहत रहे। अच्छा। कि सारंगी टाइप कर रेतिए के बजा कर। और एक ठो जो उड़ीसा कर रहे वो भी रेत के बजात रहे। कहले कि नहीं, कोई ट्रेडिशनल नहीं है, मुंडा जी का ही सारंगी ही ट्रेडिशनल है। तो हाँ, कहना कि पारंपरिक। 7 हुआ 6 दिन का प्रोग्राम रहे, 6ठा दिन कहना कि आज खाली धुन बजाना है। तो हमके कह रहे हैं कि इन्हीं के साथ आपको चलना होगा। तो सब हम आगे आगे लीड करत रही, सब हमारे पीछे पीछे चल रहे हैं तो और इतने मांगल जा रहे हैं। तो कहे कर मतलब कि एखन अगर युवा मन भी सीखबे तो एखन भी पूरा भारत में चाहे आए वाला समय में जितना आधुनिकता बढ़ा थे, धीरे धीरे पारंपरिक चीज़ मन सिरा थे। पारंपरिक अगर बाची तो अपने मन के भी बहुत मौका मिली, रोजगार से भी जुड़ी और सरकार के भी जिक्र में थोड़ा सा ध्यान देवी तो अपने संरक्षण हो सकेला, एकर से रोजगार से जुड़ल जा सकेला और इके आगे बढ़ाल जा सकेला जे हमरे कर परंपरा से रिलेटेड है, जुड़ल है। अच्छा, आपने कार्यक्रम के लेके पूरा भारत कर भ्रमण कर ली कि कहीं विदेश भी जाए कर मौका मिल? विदेश जाए कर अबर है मौका। अच्छा। जेकर पासपोर्ट बनवा थी। अच्छा, अच्छा, कहाँ जाए कर है? अब कहाँ लगत है बंदी उराव के एखन अच्छा। जिमा मिले, ऐसे तो अच्छा। कहीं जापान जाए के है। अच्छा, अच्छा। तो या तो आखिरी जुलाई में या फिर सितंबर में हमने के जाए के है, जेकर में पासपोर्ट का सब एप्लीकेशन दे दे ही। अच्छा, मतलब पासपोर्ट बना थे ओकर बाद आपने के जाए के। अच्छा, कभी-कभी लागे लिसन कि अगर शायद के नहीं सीख रहती तो शायद विदेश भी नहीं जा पा रहा, कोई आदमियों या नहीं चिंता करता। चाहे हमें आज आए ही तो कहीं ना कहीं पारंपरिक गीत संगीत कर वजह से ही आए ही। इस सारंगी के चलते इंडिया का कोई ऐसा स्टेट न है, हाँ, हाँ। राज्य न है कि 10 से 15 व्यक्ति हरिमुंडा के नहीं जाना है। मतलब इतना अपने के हाँ। जाना थे और इतना लंबा साल, एखन कितना साल आपने कर हुआ थोड़ी? हमारा अब तो 72-73 से लाला। 72-73 आए गलक। और सोचू कि अगर मैं लो रोरे 16-17 साल से बजाए शुरू कर रही तो 54-55 साल से रोरे लगातार बजा थी और इतना दिन से अगर कोई पारंपरिक संगीत के सेवा देवत है तो बहुत बड़ बात है। आकाशवाणी में 48 साल हो गलक। आकाशवाणी में? हाँ, बाबा, कार्यक्रम देवे 48 साल हो गलक। सोचू कि अगर कोई नॉर्मल आदमी रहे तो बस वो खाए पिए अपन रोजगार में व्यस्त हो जाए ना और जेल जाए, लेकिन अगर आपने अगर कला से जुड़ल ही तो पूरा भारत घूमना होती। हो सके आए वाला समय में अपने विदेश भी जाबे, तो कहीं ना कहीं नागपुरी संगीत और जो परंपरा है से आगे बढ़ाए में आपने कर बहुत बड़ योगदान है। और खास करके पारंपरिक वाद्य यंत्र मन में एगो राग है उदासी, हमरे कर यहाँ गर्मी के दिन में पुरुष प्रधान राग गावे ना, उकर धुन अगर आपने छोटा सा शुरू तो बजा रहे। बेस, बहुत बेस। ऐसा पारंपरिक जे वाद्य यंत्र है, पारंपरिक जे वादक मन है, से भी आगे हमरे के बढ़ाए बहुत ज़रूरी है, दूर दराज तक लेके जरूरी है। और आपने मन जीवन वीडियो देखবেं जरूर शेयर करবেं। इनकर जे जीवनी है, इनकर जे संघर्ष है, इनकर जे बजाय कर तजुर्बा है 50-55 साल कर, वो और आगे बढ़े कर डिजिटलाइजेशन कर दौर में दूर दूर तक जाए, ऐसा हमारे कर कामना है। बाबा नागपुरी में तो बहुत सारा राग है और अंगनई है, डमकच है, झुमटा है, झुमेर मन बहुत सारा है। एकाएक गो अंगनई कर आप चूँकि बरसाइत कर दिन आवत है। बोल रहे बाबा कर गजलाऊ मधुमा से पिया है परदेसे एक सहारे कैसे रहूं घरे, एक सहारे कैसे रहूं घरे, गुनी गुनी मोके नहीं कल परे, ये बोल। अरे बाबा, कितना दर्द है, कितना पीड़ा है और कितना आनंद है। हृदय के कचटे लागे ऐसन राग और ऐसन धुन। नागपुरी करे को बहुत बड़ राग है डमकच। डमकच बिना तो नागपुरी शायद पूरा नहीं होगी। तो एगो डमकच कर भी हाँ, धुन डमकच आपने। हाँ, सभी जाति में डमकच हाँ। करते प्रचलन है। बहुत बीस। अच्छा, बातचीत चलत है और यही कड़ी में अब तनिकुन अपने कर पारिवारिक पृष्ठभूमि के जाने के चाहिए कि अपने के परिवार में के के हैं और का का काम मन करे ना। ऐसे हम 6 भाई रही। अच्छा। हमारे से 3 भाई बड़ और अच्छा, 2 भाई छोट, और सब दुनिया छोड़ देना। और छोड़े कर कारण पिए। अच्छा, हमरे के नशा झारखंड में बहुत ज़्यादा बहुत बड़ा पिए बीमारी है। बीमारी है और इकर वजह से बहुत सारा परिवार बिखर जाए ना। बहुत कम उम्र में आदमी मनहिया धरती छोड़ देवे ना। तो पिए से बाचे के चाही, चूँकि पिए से ही दुनिया नहीं चलेला, ओकर अलावे भी बहुत दुनिया है। तो एखन अपने भर भाई में बाचल ही भाई के सब भाई के अगर मरे कर होला खने तो हमार जैसा शरीर है कोई भाई कर कम शरीर नहीं रहे, लेकिन बस पिए के में सब चल गए। बहुत ज़्यादा नशा पान करे नशा कर पान में रहा। तो एखन छुआ मन ने ये बात तो ठीक है निकल, एखन कर जे नया पीढ़ी कर छुआ मन है नशा पान में बहुत ज़्यादा रितिया जाए हैं। का कहे चाहिए बाबा कि आपने सोचू कि 6 भाई में एखन अपने भर बात चली और सब चल गए नशा कर चलते जल्दी, तो छुआ मन के का संदेश देवे के चाहिए नशा पान से? नशा पान से तो बिल्कुल दूर रहे कहब हम, काहे नशा तो नाश करी, नशा तो नाश करेला। हाँ, बचा नहीं सकते, ओकर में पैसा भी जाते, शरीर भी जाते, घर में भी जनी छुआ भाई बंधु अगल बगल भी बेसो बात बोल ले, अरे पियल हो। हाँ, ओकर बात के कोई नहीं सुने और धीरे धीरे ओकर से किनारा करे किनारा करे और बर बीमारी धरेल से जुदे। हाँ, और बर बीमारी धरेल तो कहे पियल चलते सन हुआ थे। हाँ। तसे लोथ करेला और धीरे धीरे फिर वो शरीर के नुकसान करेला। अच्छा, एखन अपने कर रोजगार कर जैसे घर कैसे चलेला, का कर व्यवस्था है? घर तो खेती बाड़ी खाए के भर अपन है। अच्छा। एकर अलावे एक लड़का है। अच्छा। जो BSF का जवान है। अच्छा, भारतीय सेना में जवान है। हाँ। अच्छा, चलो ये तो गर्व कर बात है हमरे लिए कि वो देश कर सेवा करत है, इन्हें अपने समाज कर पत्नी रहे आंगनबाड़ी सेविका। अच्छा अच्छा। वो 2023 में वो दुनिया छोड़ दिल, तो उनकर पूरा नहीं हो रहे। अच्छा। उम्र। अच्छा अच्छा। कार्य अवधि में चल गए, तो कर एवज में बहू के लाई है अनुकंपा में। अच्छा, तो आंगनबाड़ी सेविका है। अच्छा अच्छा, तो घर से पूरा घर चलेला? नहीं, घर तो खेती बाड़ी से ही चले। हाँ, मतलब माने पैसा का भी स्रोत हाँ, है। चूंकि पैसा का और दूसर चीज है कि हम बचपन से नशा पान से तो दूर रहली, काहे भाई बन के देख लिए बाप भी पियत रहे। हाँ हाँ। हम वो सबसे तो बचपने से दूर रहली, तो हमके कोई ज्यादा खर्च नहीं है। हाँ, एक चीज ये भी बात है। और पिए खाए में तो बहुत हाँ, बहुत ज्यादा खर्च है। एकले पिया बुकर संगे चार गो और हाँ, बैठले हैं, तो चल हमके खर्चा खर्च अच्छा भी बाप कर आपने बात करत रही कि बाबा अपने घर टोहिला बजात रहे हाँ बजात रहे। और टोहिला के संगे संगे और कोनो सन वाद्य यंत्र मन जे बजात नहीं रहे का? बापे टोहिला बजात रहे, ओके अच्छा। भी हम सीखत रहे। अच्छा तो अच्छा। बड़का भाई तो सारंगी में रोकल है हाँ, हाँ। और छोटका भाई कहले अब सारंगी और टोहिलो रहे कह के ओहो पटक पटक देना टोहिला के। अच्छा अच्छा फिर डरे नहीं बजा ली। हाँ एगो चूंकि डर भी होए लेकिन हाँ बड़ मझला भाई। अच्छा अच्छा। यही होलक हमार। अच्छा, अच्छा। टोहिला हम तनी तनी जानत रही और उ फेंक फाइक देना। एकर संगे संग जैसे सारंगी कर संगे संग और कोनो कोनो बजाए कोई वाद्य यंत्र मन जे बजाई ले? जैसे ढोल मांदर बजा ले ले और तो कोनो मौका नहीं मिलक। अच्छा। अभी सोचली कि हाँ, ये काफी हम कभी सोचिए नहीं रही कि कला है कि हम अपन मनोरंजन के लिए राख रही। वो भी अगर जानता ली कि टोहिला भी कला है कि नहीं तो क्या हम सीखिए जात ली। नहीं थोड़े तो- थोड़े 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 जानी तब से हिंदे फिर हिंदे हाँ उलझ गेली सब। नहीं हमरे कर गांव, हमरे कर गांव गंजार में चाहे हमरे कर जैसे झारखंड प्रदेश छोटा नागपुर नागपुरी क्षेत्र है, यहाँ कर आदमी मन एक तो गीत के जोगाए के रखत रहे और बजाए के जे है शौक से पालत रहे। वो कोनो नहीं कि हमके एकर से रोजगार चाहिए, एकर से कमाए के, उसन कुछ नहीं, उसन नहीं। अपन शौक रहत रहे और वही हिसाब से मन मांदर ढोल ढाक नगाड़ा सीख लें, कोई नाचे के सीख लें, कोई बजाए के सीख लें, कोई गावे के सीख लें और हजारों हजार गीत का रचना कर दिले। तभी तो यहाँ कर गीत मन के देख के कहलें कि गीतों के रानी है, तो कोई बांसुरी कर भाषा नागपुरी कह दिलें। इकर मिठास कर वजह से एगो बहुत मिठास मर्दान्य मर्द पक्ष कर राग है गुलवारी राग। अच्छा, ठीक। अगर उकर धुन तनी कोन हो जाता। हाँ, बाजी। बहुत बेस, बहुत बेस। अब हमरे बहुत लास्ट बटे पहुंचा थी, बहुत देरी से बाबा से बात हुआ थे। आपने मन के हमरे कर बातचीत कैसन लगा थे जरूर कमेंट करके बता। बाबा मर्द पक्ष कर मर्दाना पक्ष कर मर्दानी झूमर है, बंगला है, संगे संग फगुआ है, तनी तनी छोटा छोटा एकर भी धुन मन हो जाता है। मर्दानी झूमर कर धुन तनी कोन। आगे बातचीत का सिलसिला हमरे आगे बढ़ाइल और अब आखिर बटे हमरे पहुंचत है और बाबा से बहुत सारा राग रागनी की इनकर जानकारी में है, बहुत सारा राग रागनी कर ज्ञाता हैं जिकर धुन बजाए न बहुत सुंदर। आपने उनके वीडियो कैसन लागत है जरूर शेयर करब, कमेंट करब और ऐसन वीडियो आपने मन के मिलते रही। अब चलो एक दूगो राग राग और हमरे सुनी ल बाबा, एकाएक गो फगुआ कर या फगुआ कर एकाएक गो राग कर धुन आपने। बहुत सुंदर। बाबा से हम लगभग हुए 2014-15 में हमरे एक नाटक के रे अखरा, जेकर डायरेक्टर निर्देशक कह रहे हैं डॉक्टर अनिल ठाकुर सुमन सर, उन ओहे बरस भेटाए रही और उ बेरा जो धुन रहे बहुत सारा मार्मिक, चूँकि नाटक में फिल्म में बहुत मार्मिक धुन मन कर जरूरत पड़ेला और बाबा ही सारा धुन के दे रहे हैं और इतना सुंदर, इतना मनमोहक और इतना पीड़ादायक से कर कहे के नहीं रहे। कोई ऐसा धुन बाबा जे जेकर में बहुत पीड़ा हो, बहुत विरह कर बहुत भाव हो, एगो बहुत थोड़ा सा बहुत बेस, बहुत बेस। बाबा कर जे साधना है, संगीत तो साधना से ही होएला, संगीत बिना साधन के नहीं होएला, बिना साधना के नहीं हो सकेला। जे युवा पीढ़ी मन है तो एखन नशा पान में चल जाते हैं, अपन जिंदगी बर्बाद करत हैं, अपन शरीर बर्बाद करत हैं, ऐसा चीज़ से नशा के लेवल से जिंदगी बन जाए। का कहिले बाबा? एक तो रोजगार भी मिली, आदमी भी जानबे और नाम भी होई। दारू हाड़ी में का रखल है? कुछ नहीं, फालतू का कच्चा भी नाश है, शरीर भी नाश है, समाज में भी माँ छुआ माने कोई का अच्छा दृष्टि से नहीं देखा है, कोई अच्छा दृष्टि से नहीं देखा है और घर परिवार में भी वो बोझ टाइप कर हो जाए। तो नशा से दूर रहो, संगीत से जुड़ो। और अपने मन की वीडियो कैसन लागत है, कैसन लागलक जरूर कमेंट करके बताओ। और जितना से जितना हो सके शेयर भी करब, जेकर से बाबा के और देश दुनिया तक पहुँचे, जहाँ तक नहीं जाए हैं हुआ तक भी पहुँचे, ऐसा हम इनकर उम्मीद है। और आवे वाला जो पीढ़ी है से मन ऐसन चीज़ से प्यार करो, आधुनिक संगीत से भी के जोड़ल जा सकेला। ई नहीं कि पारंपरिक संगीत से ही जोड़ल जा सकेला, आधुनिक संगीत से भी के जोड़ के और बेहतर चीज़ के लानल जा सकेला। आजकल टेक्नोलॉजी कर माध्यम से बहुत नया नया चीज़ लाने कर प्रयास हुआ थे, तो आधुनिकता कर आधार से भी ई बहुत उपयोगी हो सकेला। और जे पारंपरिक वाद्य यंत्र मन है, जे बजाए वाला है, अब बहुत कम बाचल हैं, से मन के हमरे के संरक्षण करे के, ई नहीं संरक्षण करे के क्योंकि कोई संग्रहालय में या कोई म्यूजियम में ले के सजा देवे के है, कोई म्यूजियम में ओकर फोटो डाल देवे के या ओके एगो बनाए के राख देवे के, कुछ दिन बाद ओके भी आदमी मन चिन्हे के नहीं पारबे। जैसा एखन आधुनिकता कर दौर में अगर 23 कही दिले, 21 कही दिले, 67 कही दिले, छुआ मन मीनिंग नहीं जाने है ना। तो ऐसन भी नहीं हो कि हमरे कर जे संगीत है, जे परंपरागत संगीत है, से धीरे धीरे धूमिल हो जाए, ख़त्म हो जाए और हमरे कर अस्तित्व ख़त्म हो जाए। ओके बचाए के चलते हमरे का अपन स्तर से प्रयास करे के पड़ी, सीखे के पड़ी। और हम बाबा से रिक्वेस्ट करब, अनुरोध करब कि एगो हमरो ले बना देबै और हमहूँ कोशिश करब कि अगर पारब तो जरूर सीखब। और चूँकि जखन से सुना थी तखन से सुनते जाए के मन करेला। और अपने मन से विदा मांगे से पहले बाबा से एक लास्ट एगो कोई ऐसन धुन जेके एखन तक नहीं बजाए होवे और जे बहुत इनकर हृदय कर करीब होगी, से के सुनी ला और ओकर बाद हमने विदा मांगा। बहुत सुंदर, बहुत सुंदर बाबा। तो चलो बाबा से आज हमरे बातचीत करत रही और इनकर जो संगीत कर साधना है लगभग 54-55 साल कर है और उकर से भी बड़ साधना है कि मनोरंजन के लिए शुरू कर रहे हैं और देश दुनिया में घूमत हैं और नागपुरी संगीत कर, नागपुरी पारंपरिक संगीत के आगे बढ़ाए के योगदान देवत हैं। एखन भी लगातार कार्यक्रम करत हैं और एखन तक बाबा कई गो संग्रहालय ले बनाए के दे भी हैं, कोटवार में है, चाहे रामदयाल मुंडा कला भवन है, इनकर संगे संगे और भी बहुत जगह अपने दे हैं। तो इनकर जे सेवा है ओके हमरे आगे बढ़ाए कर प्रयास करे के चाही, हमरे के प्रयास करे के होई। जब तक हमरे प्रयास नहीं करब तब तक हमरे कर जे संगीत है, गीत संगीत है, से नहीं बाज सकेला। तो चलू आज इतने और ये उम्मीद और विश्वास के साथ कि जे पारंपरिक संगीत हमरे कर है, हमरे कर पारंपरिक जो वाद्य यंत्र है, गीत संगीत है, नृत्य है, के बचाए कर प्रयास करे के, आगे बढ़ाए कर प्रयास करे के, जेकर से हमरे कर पहचान भी बचल रहे और हमरे कर संस्कृति भी बचल रहे। तो आइज लागिन इतने और अपने मन से फिर हमरे भेंट करब, तब तक लागिन अपने मन से जोहार। बाबा अपने से विदा मांगा थी जोहार और अपने मन से भी जोहार करत थी। जय हिंद, जय भारत, जय झारखंड, जय झारखंड।